الله الرحمن الرحيم يا الله يا علي يا عظيم يا حليم يا عليم أنت ربي وعلمك حسبي فنعم الرب ربي ونعم الحسب حسبي تنصر من تشاء وأنت العزيز الرحيم. نسألك العصمة في الحركات والسكنات والكلمات والإرادات والخطرات من الذنون والشكوك والأوهام الساترة للقلوب عن مطالعة الغيوب. فقد ابتلي المؤمنون وزلزلوا زلزالا شديدا فقد ابتلي المؤمنون وزلزلوا زلزالا شديدا فقد ابتلي المؤمنون وزلزلوا زلزالا شديدا وإذ يقول المنافقون والذين في قلوبهم مرض ما وعدنا الله ورسوله إلا غرورا فثبتنا وانصرنا وسخر لنا هذا البحر كما سخرت البحر لموسى عليه السلام وسخرت النار لإبراهيم عليه السلام وسخرت الجبال والحديد لداود عليه السلام وسخرت الريح والشياطين والجن لسليمان عليه السلام وسخر لنا كل بحر هو لك في الأرض والسماء والملك والملكوت وبحر الدنيا وبحر الآخرة وسخر لنا كل شيء يا من بيده ملكوت كل شيء كافها يا عين صاد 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 كافها يا عين صاد. انصرنا فإنك خير الناصرين وافتح لنا فإنك خير الفاتحين واغفر لنا فإنك خير الغافرين وارحمنا فإنك خير الراحمين وارزقنا فإنك خير الرازقين واحفظنا فإنك خير الحافظين واهدنا ونجنا من القوم الظالمين وهب لنا من لدنك ريحا طيبة كما في علمك وانشرها علينا من خزائن رحمتك واحملنا بها حمل الكرامة ومع السلامة والعافية في الدين والدنيا والآخرة إنك على كل شيء قدير. اللهم يسر لنا أمورنا مع الراحة لقلوبنا وأبداننا والسلامة والعافية في ديننا ودنيانا وكن صاحبنا في سفرنا وخليفة في أهلنا واطمس على وجوه أعدائنا وامسكهم على مكانة فلا يستطيعون المضي ولا المجيء إلينا ولو نشاء لطمسنا على أعينهم فاستبقوا الصراط فأنى يبصرون ولو نشاء لمسخناهم على مكانتهم فما استطاعوا مضيا ولا يرجعون. ياسين والقرآن الحكيم إنك لمن المرسلين على صراط مستقيم تنزيل العزيز الرحيم لتنذر قوما ما أنذر آباؤهم فهم غافلون لقد حق القول على أكثرهم فهم لا يؤمنون إنا جعلنا في أعناقهم أغلالا فهي إلى الأذقان فهم مقمحون وجعلنا من بين أيديهم سدا ومن خلفهم سدا فأغشيناهم فهم لا يبصرون. شاهت الوجوه وعنت الوجوه للحي القيوم وقد خاب من حمل ظلما وعنت الوجوه للحي القيوم وقد خاب من حمل ظلما وعنت الوجوه للحي القيوم وقد خاب من حمل ظلما. طاسين ميم حاميم عين سين قاف مرج البحرين يلتقيان بينهما برزخ لا يبغيان حاميم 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 حاميم. जो भी मरीज़ होगा अपने हाथ पे दम करके ऐसे दम करेगा, 7 पानी का गिलास रखना है, ऐसे दम करना है, ठीक है ना, फिर वो अपने जिस्म पे हाथ फेर लेगा ऐसे पूरे जिस्म. हुम्मल अम्र वजाअ अन्नस्र फअलैना ला युनसरून हामीम तंज़ीलुल किताबि मिनल्लाहिल अज़ीज़िल अलीम गाफ़िरिज़ ज़ंबि व क़ाबिलित तौबि शदीदिल इक़ाबि ज़िल क़ौलि ला इलाहा इल्ला हुवा इलैहिल मसीर.
बिस्मिल्लाह बाबुना तबारक हित्वारुना यासीन फ़क़फ़ुना काफ़ा या ऐन स्वाद किफ़ायतुना हामीम ऐन सीन क़ाफ़ हवायतुना फ़सयकफ़ीकहुमुल्लाहु वस्समीउल अलीम। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना बिहौलिल्लाहि ला यक़दिरु अलैना। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना बिहौलिल्लाहि ला यक़दिरु अलैना। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना बिहौलिल्लाहि ला यक़दिरु अलैना। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना बिहौलिल्लाहि ला यक़दिरु अलैना। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना बिहौलिल्लाहि ला यक़दिरु अलैना। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना ला यक़दिरु अलैना। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना बिहौलिल्लाहि ला यक़दिरु अलैना। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना बिहौलिल्लाहि ला यक़दिरु अलैना। सिद्रुल अर्श मस्बूरुन अलैना व ऐनुल्लाहि नाज़िरतुन इलैना बिहौलिल्लाहि ला यक़दिरु अलैना। वल्लाहु मिन वराइहिम मुहीत बल हुवा क़ुरआनुम मजीद फ़ी लौहिम महफ़ूज़। फ़ल्लाहु खैरुन हाफ़िज़ुन व हुवा अरहमुर राहिमीन। फ़ल्लाहु खैरुन हाफ़िज़ुन व हुवा अरहमुर राहिमीन। फ़ल्लाहु खैरुन हाफ़िज़ुन व हुवा अरहमुर राहिमीन। इन्न वलिय्यल्लाहु अल्लज़ी नज़्ज़लल किताब व हुवा यतवल्लस सालिहीन। इन्न वलिय्यल्लाहु अल्लज़ी नज़्ज़लल किताब व हुवा यतवल्लस सालिहीन। इन्न वलिय्यल्लाहु अल्लज़ी नज़्ज़लल किताब व हुवा यतवल्लस सालिहीन। इन्न वलिय्यल्लाहु अल्लज़ी नज़्ज़लल किताब व हुवा यतवल्लस सालिहीन। इन्न वलिय्यल्लाहु अल्लज़ी नज़्ज़लल किताब व हुवा यतवल्लस सालिहीन। इन्न वलिय्यल्लाहु अल्लज़ी नज़्ज़लल किताब व हुवा यतवल्लस सालिहीन। इन्न वलिय्यल्लाहु अल्लज़ी नज़्ज़लल किताब व हुवा यतवल्लस सालिहीन। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिही शैउन फ़िल अर्ज़ि वला फ़िस समाई व हुवस समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिही शैउन फ़िल अर्ज़ि वला फ़िस समाई व हुवस समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिही शैउन फ़िल अर्ज़ि वला फ़िस समाई व हुवस समीउल अलीम। वला हौला वला क़ुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। वला हौला वला क़ुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। वला हौला वला क़ुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। वसल्लल्लाहु तआला अला हबीब खैर खल्क़ि मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। ऐसे फिर दम करना है अपने ऊपर, पानी के ऊपर, पूरे जिस्म पे हाथ फिरना जो मरीज़ हो, अल्लाह शफा देगा उसको। ठीक है जी, मुकम्मल हो गया। ये हिज़्बुल बाह मुकम्मल हो गई, पढ़ ली।